राम राम बेबे सारियां नै। आज सुणाऊंगी कहाणी। कहाणी का टाइटल है जुबान का रस। मीठा बोलण के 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 फायदे हो, आपां नै इसमें पता लग जाएगा। एक बार एक भैंसां का व्यापारी होवै है अर वो एक बुढ़िया नै पूछै, बोल्या, ताई, थारा चूल्हा उलगा है के? मैं रोटी सब्जी बणा के खा ल्यूँ। क्यों वार होगी थी, जणू बाहर घरां जाऊंगा तो वार होगी और उरे रुक जूंगा बुढ़िया का ही। बुढ़िया रै एक छोरा ही था। तो बोल्या, बेटा बणा ले, उलगा है चूल्हा। बेबे सब्जी चढ़ा दी उसनै, सब्जी चढ़ाए पाछै आटा लगा के छोड़ दिया उसनै। उन्नै सोच्या इतनै सब्जी बणेगी नी, वो देखण लाग जे चौगरदे। न्यू बोल्या, अरे ताई, प्लाट तो बड़ा ही ले रही है तू। न्यू बोल्या, हाँ बेटा, बड़ा ही है। बोल्या, भैंस काए की ले रही है? भैंस पै निगाह पड़गी उसकी। बोल्या, भैंस तो एक को ए है। बोल्या, अरे ताई, फेर बारणा पै निगाह पड़गी उस व्यापारी की। बोल्या, तेरा तो बारणा भीड़ा ए है, जे भैंस मरगी नी तो कुकर काढोगे बारणा म्ह को? बुढ़िया नै सोच्या, भाई तो बोलण का जमा ए कोनी बेरा इसनै। फेर बोल्या, अरे ताई, छोरे कै हैं तेरे? बोल्या, भाई, छोरा तो एक को है मेरै। बोल्या, जे छोरा मर गया तो बहू किसकै आवैगी? बेबे बुढ़िया पै तो डट्या नी गया फेर, पहले भैंस खातर, फेर छोरा खातर। बोल्या, सब्जी तेरी झोली कर ले, घलवा ले, अर यो आटा ठा ले, बग ले उरे तै। बोल्या, नी तन्नै लठां गेल ल्यूँगी। बेबे उसका सब्जी घाल दे झोली में, अर झोली टपक दीजै। बाहर बैठे बूढ़े छोरे, पूछै, न्यू बोल्या, के टपका झोली में? बोल्या, झोली में मेरा टपका जबान का रस। जे मैं मीठा बोलूँ और मेरी जबान सुथरी हो नी, तो मेरी झोली में सब्जी कोनी घला रे। तो जिदे कही किसे स्याणा नै, भाई जबान पै शुगर फैक्ट्री होणी चाहिए, जबान तै सुथरा बोलणा चाहिए। धरती पै तो कुछ नी लेके जाणा, कितना ही कमा ल्यो, कितना ही वो कर ल्यो, लेकिन जो जबान अपणी साफ सुथरी होगी नी, मतलब सारा फेर याद राखां लोग, अर नी कोई नी याद राखदा। सारे मीठे बोल्या करो। राम राम बेबे सबनै। हाँ, दो ही थी, हैं? राम राम बेबे सारियां नै। आज सुणाऊंगी कहाणी। कहाणी का टाइटल है जुबान का रस। मीठा बोलण के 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 फायदे हो, आपां नै इसमें पता लग जाएगा। एक बार एक भैंसां का व्यापारी होवै है अर वो एक बुढ़िया नै पूछै, बोल्या, ताई, थारा चूल्हा उलगा है के? मैं रोटी सब्जी बणा के खा ल्यूँ। क्यों वार होगी थी, जणू बाहर घरां जाऊंगा तो वार होगी और उरे रुक जूंगा बुढ़िया का ही। बुढ़िया रै एक छोरा ही था। तो बोल्या, बेटा बणा ले, उलगा है चूल्हा। बेबे सब्जी चढ़ा दी उसनै, सब्जी चढ़ाए पाछै आटा लगा के छोड़ दिया उसनै। उन्नै सोच्या इतनै सब्जी बणेगी नी, वो देखण लाग जे चौगरदे। न्यू बोल्या, अरे ताई, प्लाट तो बड़ा ही ले रही है तू। न्यू बोल्या, हाँ बेटा, बड़ा ही है। बोल्या, भैंस काए की ले रही है? भैंस पै निगाह पड़गी उसकी। बोल्या, भैंस तो एक को ए है। बोल्या, अरे ताई, फेर बारणा पै निगाह पड़गी उस व्यापारी की। बोल्या, तेरा तो बारणा भीड़ा ए है, जे भैंस मरगी नी तो कुकर काढोगे बारणा म्ह को? बुढ़िया नै सोच्या, भाई तो बोलण का जमा ए कोनी बेरा इसनै। फेर बोल्या, अरे ताई, छोरे कै हैं तेरे? बोल्या, भाई, छोरा तो एक को है मेरै। बोल्या, जे छोरा मर गया तो बहू किसकै आवैगी? बेबे बुढ़िया पै तो डट्या नी गया फेर, पहले भैंस खातर, फेर छोरा खातर। बोल्या, सब्जी तेरी झोली कर ले, घलवा ले, अर यो आटा ठा ले, बग ले उरे तै। बोल्या, नी तन्नै लठां गेल ल्यूँगी। बेबे उसका सब्जी घाल दे झोली में, अर झोली टपक दीजै। बाहर बैठे बूढ़े छोरे, पूछै, न्यू बोल्या, के टपका झोली में? बोल्या, झोली में मेरा टपका जबान का रस। जे मैं मीठा बोलूँ और मेरी जबान सुथरी हो नी, तो मेरी झोली में सब्जी कोनी घला रे। तो जिदे कही किसे स्याणा नै, भाई जबान पै शुगर फैक्ट्री होणी चाहिए, जबान तै सुथरा बोलणा चाहिए। धरती पै तो कुछ नी लेके जाणा, कितना ही कमा ल्यो, कितना ही वो कर ल्यो, लेकिन जो जबान अपणी साफ सुथरी होगी नी, मतलब सारा फेर याद राखां लोग, अर नी कोई नी याद राखदा। सारे मीठे बोल्या करो। राम राम बेबे सबनै।